गुड मॉर्निंग एवं नमस्कार। आज हम हमारे हिंदी विषय में हमारी 5वीं इकाई जिसका नाम है सवाल बालमन के जवाब डॉक्टर कलाम के, इस इकाई में मैं आप सभी छात्रों का हार्दिक स्वागत करती हूँ। तो आज हम हमारी 5वीं इकाई सवाल बालमन के जवाब डॉक्टर कलाम के इसका अभ्यास करेंगे। डॉक्टर कलाम भारत के पूर्व राष्ट्रपति डॉक्टर अबुल पाकिर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम एक वैज्ञानिक है। भारत के आधुनिक क्षेत्रों में निर्माण तथा प्रक्षेपण में उनका बड़ा योगदान रहा है। डॉक्टर कलाम बहुत ही सरल स्वभाव के व्यक्ति है। बच्चों से उन्हें बड़ा लगाव है, इसीलिए इस इकाई में बच्चों ने उनसे विविध विषयों में सवाल किए हैं और डॉक्टर कलाम ने उसके उत्तर दिए हैं। इसीलिए इस इकाई का नाम है सवाल बालमन के, यानी कि बालकों ने जो सवाल किया है, बाल मन है उसने सवाल किया है और जवाब है वो डॉक्टर कलाम ने दिए हुए हैं। तो इस पाठ में है वो सवाल जवाब की बात है। अब्दुल कलाम उसका परिचय ले तो अब्दुल कलाम का जन्म 15 अक्टूबर 1931 में तमिलनाडु के रामेश्वरम में एक मुस्लिम परिवार में हुआ था। इनका पूरा नाम अबुल पाकिर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम है। वे एक साधारण परिवार से थे। उसके पिता है वो नाव चलाते थे। वे पिता की मदद करने के लिए स्कूल की पढ़ाई के साथ साथ अखबार बांटने जाते थे। वे अपनी शुरुआत की पढ़ाई है वो रामेश्वरम में ही ली थी और आगे की पढ़ाई के लिए वो मद्रास चले गए और मद्रास में इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी में शामिल हुए और वहां से वो इंजीनियर होके उसने अग्नि, पृथ्वी, आकाश, पाताल और मिसाइलों पर काम किया। देश की प्रतिष्ठा के लिए अंतरराष्ट्रीय स्तर पर उसने अपना नाम बढ़ाया। बाद में डॉक्टर अब्दुल कलाम ने भारी मतों से राष्ट्रपति का चुनाव भी जीता। तो इस प्रकार डॉक्टर कलाम ने जो सवाल बच्चों ने किए हैं उसके उत्तर दिए हुए हैं, वो हम आगे इस इकाई में देखते हैं। इकाई 5 सवाल बालमन के जवाब डॉक्टर कलाम के। साक्षात्कार। बाल दोस्तों, आप डॉक्टर अब्दुल कलाम को अच्छी तरह से जानते ही होंगे। वे हमारे राष्ट्रपति थे। पूरा देश उन्हें मिसाइल मैन के नाम से जानता है। हमारी 5वीं इकाई सवाल बालमन के जवाब डॉक्टर कलाम के। मित्रों, छात्रों, आप डॉक्टर अब्दुल कलाम को अच्छी तरह से जानते ही होंगे। वे हमारे राष्ट्रपति थे। કે બાળકો તમે લોકો છે એ અબ્દુલ કલામ ડોક્ટર અબ્દુલ કલામને સારી રીતે જાણતા હશો। તે આપણા રાષ્ટ્રપતિ હતા। पूरा देश उन्हें मिसाइल मैन के नाम से जानता है કે છે પૂરો દેશ, આપણો આખો દેશ છે એ તેને મિસાઇલ મેનના નામથી જાણે છે। आइए, जब वे राष्ट्रपति थे तब एक स्कूल के छात्रों से की बातचीत को सुने और समझे। तो आइए हम है वो एक स्कूल के छात्रों से की हुई बात
વાતચીત હે ઉસકો સુને ઓર સમજે કે તેણે છે એક સ્કૂલના છોકરાઓ સાથે વિદ્યાર્થીઓ સાથે જે વાતચીત કરેલી છે તેને આપણે સાંભળીએ અને સમજીએ. प्रश्नकर्ता आर अरविंद, कक्षा 3, सेंट मेड स्कूल, चेन्नई. क्या आप अपने बचपन की कोई यादगार घटना हमें सुना सकते हैं? डॉक्टर कलाम: कक्षा 5वीं के मेरे शिक्षक श्री शिव सुब्रमण्यम अय्यर की एक बात मुझे याद है. एक दिन कक्षा में वे हमें यह बता रहे थे कि कोई पक्षी कैसे उड़ता है. प्रश्नकर्ता एक छात्र है, एक विद्यार्थी है, वो उसका नाम है आर अरविंद. वो तीसरी कक्षा में पढ़ता है और उसकी जो स्कूल है वो सेंट मेट्स स्कूल चेन्नई. वो सवाल करता है डॉक्टर कलाम से. तो सवाल में क्या है कि क्या आप अपने बचपन की कोई यादगार घटना हमें सुना सकते हैं? તો આજે પ્રશ્ન કરે છે એ વિદ્યાર્થી છે એ ત્રીજા ધોરણમાં ભણે છે અને સેન્ટ મેટ સ્કૂલ છે જે દિલ્હીની છે એનો ત્યાંનો વિદ્યાર્થી છે અને એ એવો પ્રશ્ન કરે છે કે શું તમે તમારા જે બાળપણની કોઈ એવી યાદગાર છે એવો પ્રસંગ છે ઘટના યાની પ્રસંગ કોઈ એવો યાદગાર પ્રસંગ છે તે તમે અમને સંભળાવી શકો છો. तब डॉक्टर कलाम ने उसे आंसर दिया है. वो आंसर हम देखते हैं कि कक्षा 5वीं के मेरे शिक्षक श्री शिव सुब्रमण्य अय्यर की एक बात मुझे याद है. ડોક્ટર કલામ છે એ શું કહે છે વિદ્યાર્થીને કે હું છે એ જ્યારે 5મા ધોરણમાં ભણતો હતો ત્યારે મારા જે શિક્ષક છે શિવ સુબ્રમણ્ય અય્યર એની એક વાત છે એ મને અત્યારના યાદ છે. एक दिन कक्षा में वे हमें यह बता रहे थे कि कोई पक्षी कैसे उड़ता है. કે એક દિવસ છે એ અમે લોકોને જ્યારે અભ્યાસ કરાવતા હતા શિક્ષક ત્યારે એણે અમને એ ધોરણમાં એવું બતાવી રહ્યા હતા કે જો પક્ષી છે કોઈ પક્ષી છે કેવી રીતે ઉડે છે. उन्होंने हमें रामेश्वरम के समुद्र तट पर ले जाकर इसका जीवंत उदाहरण दिया. वह ऐसी यादगार घटना थी जो मेरे मन मस्तिष्क में हमेशा के लिए बैठ गई. इसी से मुझे आगे विज्ञान पढ़ने की प्रेरणा. बाद में वो पक्षी कैसे उड़ता है वो उसको शिक्षक है वो डॉक्टर कलाम को बता रहे थे कक्षा में. तो उन्होंने हमें रामेश्वर के समुद्र तट पर ले जाकर इसका जीवंत उदाहरण दिया. પછી એના જે શિક્ષક છે એ શું કરે છે એમને પક્ષી કેવી રીતે ઉડે છે બતાડ્યું નહીં પણ એને છે રામેશ્વરના એક સમુદ્ર કિનારે તટ યાની કિનારો સમુદ્રના કિનારા સુધી છે એને લઈ જાય છે અને ત્યાંથી છે એ એને જીવંત એટલે કે પક્ષી ઉડતું હોય એવું જીવંત ઉદાહરણ છે એ એણે બતાવ્યું. वह ऐसी यादगार घटना थी जो मेरे मन मस्तिष्क में हमेशा के लिए बैठ गई. પછી કે આ જે ઘટના હતી એ એવી ઘટના હતી કે છે એ મારા મનમાં છે એ મારા મગજમાં છે એ એકદમ છે એ હંમેશ માટે છે એ બેસી ગઈ અને इससे मुझे आगे विज्ञान पढ़ने की प्रेरणा मिली. અને પછી છે એ એનાથી મને આગળ છે એ વિજ્ઞાન છે એને પડવાનું વાંચવાનું અભ્યાસ કરવાનું વિજ્ઞાનના અભ્યાસ કરવાનું છે એને મને પ્રેરણા મળી. मिली. प्रश्नकर्ता सरयू मकर, कक्षा 5, वाल्मीकि नगर हिंदी माध्यमिक शाला, नागपुर. बचपन में हमें किस भाषा को प्रमुखता देनी चाहिए? आगे प्रश्न करता आगे दूसरा छात्र है जो प्रश्न करता है. वो छात्र कौन है? तो सरयू मकर है, 5वीं कक्षा में पढ़ाई करता है और वाल्मीकि नगर हिंदी माध्यमिक शाला नागपुर से है. वो छात्र है वो प्रश्न करता है. तो हम देखते हैं कि प्रश्न क्या है. बचपन में हमें किस भाषा को प्रमुखता देनी चाहिए. કે આજે વિદ્યાર્થી છે એ ક્યાંનો છે તો 5મા ધોરણમાં ભણે છે. વાલ્મીકि नगर हिंदी माध्यमिक शाळा नागपुरથી તે અભ્યાસ કરે છે. તેનું નામ છે સરયુ મક્કર. એ શું પૂછે છે ડોક્ટર અબ્દુલ કલામને એવો પ્રશ્ન પૂછે છે કે બાળપણમાં અમને લોકોને છે એ કઈ ભાષા છે એને પ્રમુખતા એટલે કે
પ્રમુખતા આપવી જોઈએ, મુખ્ય ગણવી જોઈએ। डॉक्टर कलाम, मैंने स्वयं माध्यमिक शिक्षा तक की पढ़ाई अपनी मातृभाषा के माध्यम से पूरी की है। कॉलेज और उससे आगे की शिक्षा अंग्रेजी माध्यम की संस्थाओं में हुई। मेरा मानना है कि हम कॉलेज में भी माध्यम के रूप में मातृभाषा का चुनाव कर सकते हैं, क्योंकि युवा अपनी मातृभाषा में ही सोचता है, उसी में अपनी बात सहजता से कहने में सक्षम होता है। तो डॉक्टर अब्दुल कलाम है, वो उत्तर में क्या कहते हैं कि मैंने स्वयं माध्यमिक शिक्षा तक की पढ़ाई अपनी मातृभाषा के माध्यम से पूरी की है। ડોક્ટર કલામ શું કહે છે કે મેં પણ પોતે સ્વયં એટલે પોતે માધ્યમિક શાળાનું જે શિક્ષણ છે, માધ્યમિક શિક્ષણ છે, એનું જે અભ્યાસ છે એ મેં માતૃભાષા મારી એમાં જ મેં કરેલી છે કે માધ્યમિક શાળાનું જે અભ્યાસ છે એ મેં મારી માતૃભાષામાં પૂરી કરેલું છે। કોલેજ અને उससे आगे भी शिक्षा अंग्रेजी माध्यम की संस्थाओं में हुई। પછી છે એ જ્યારે કોલેજમાં ગયા ત્યારે પછી એનાથી આગળની જે શિક્ષા છે, એને જે શિક્ષણ મેળવ્યું છે એ શિક્ષણ શેમાં મેળવેલું છે? અંગ્રેજી માધ્યમમાં મેળવેલું છે અને અંગ્રેજી જે સંસ્થાઓ હતા તેમાં જ તેણે એ શિક્ષણ પૂરું કરેલું છે। એ શું કહે છે? तो मेरा मानना है कि हम कॉलेज में भी माध्यम के रूप में मातृभाषा का चुनाव कर सकते हैं। એવું કહે છે કે તમે લોકો છે એ પણ જો કોલેજ ભણવાનું હોય, એનો અભ્યાસ કરવાનો હોય તો એ પણ કોલેજનું માધ્યમ છે એ પણ કેવું હોય? માતૃભાષાનું હોય એવી પસંદગી તમે કરી શકો છો। क्योंकि युवा अपनी मातृभाषा में ही सोचता है કે યુવાન છે એ જ્યારે વધારે પડતું જ્યારે વિચાર કરે છે અને વિચારે છે તો શેમાં વિચારે છે? પોતાની માતૃભાષામાં જ વિચારે છે। उसी में अपनी बात सहजता से कहने में सक्षम होता है। કે જે વિદ્યાર્થી છે કે જે યુવા છે એ પોતાની વાત છે એ સરળતાથી જ્યારે કહેવાની વાત હોય ત્યારે એ સરળતાથી કહેવા માટે છે એ સક્ષમ હોય તો શેમાં હોય? તો કે પોતાની માતૃભાષામાં જ હોય। માટે છે એ અબ્દુલ કલામ એવું માને છે કે આપણે આપણું શિક્ષણ છે એ માતૃભાષામાં લેવું જોઈએ। અને અબ્દુલ કલામ ડોક્ટર પોતે છે એ ભલે કોલેજ દરમિયાનનું શિક્ષણ અંગ્રેજી માધ્યમથી લીધું હોય છતાં પણ એ જવાબમાં એવું કહે છે કે માતૃભાષાનું શિક્ષણ છે એ જ આપણે કોલેજ અભ્યાસ દરમિયાન પણ એની જ પસંદગી કરવી જોઈએ। पर इसमें कोई भी दो राय नहीं है कि वैश्विक स्तर पर संपर्क के लिए हमें अंग्रेजी जैसी एक संपर्क भाषा की नितांत आवश्यकता है। छता छे एक एवी कोई छे ए વાત સાચી છે કે દો રાય કે ઈ બાબતમાં છે એ બીજો કોઈ મત નથી। કારણ કે વિશ્વ સ્તર સુધીમાં જ્યારે આપણે સંપર્કમાં રહેવાનું હોય એકબીજાની સાથે ત્યારે આપણે અંગ્રેજી જેવી ભાષા છે એનો અભ્યાસ છે એ હોવો જરૂરી છે। અંગ્રેજી ભાષાનું શિક્ષણ છે એ હોવું જરૂરી છે। पर इसमें कोई भी दो राय नहीं कि वैश्विक स्तर पर संपर्क के लिए हमें अंग्रेजी जैसी एक संपर्क भाषा की नितांत आवश्यकता है। प्रश्नकर्ता अर्श पटेल, कक्षा 5, चंदूलाल विद्या मंदिर, मुंबई। यदि हम आपकी तरह बनना चाहें तो हमें क्या करना चाहिए? डॉक्टर कलाम। आगे प्रश्नकर्ता छात्र है वो है अर्श पटेल, कक्षा 5, चंदूलाल विद्या मंदिर, मुंबई। क्या प्रश्न करता है? तो वो डॉक्टर अब्दुल कलाम से प्रश्न करता है कि यदि हम आपकी तरह बनना चाहे तो हमें क्या करना चाहिए। बहुत अच्छा सवाल किया है इस बच्चे ने કે એનું નામ છે अर्श पटेल, તે 5મા ધોરણમાં ભણે છે। ચંદુલાલ વિદ્યા મંદિર મુંબઈથી એ ઈ સ્કૂલમાં ઈ શાળામાં તે અભ્યાસ કરે છે અને એ છે અબ્દુલ કલામને એવો પ્રશ્ન પૂછે છે કે જો અમને પણ તમારી જેવું જ બનવું હોય તો અમને લોકોને શું કરવું જોઈએ। आगे देखते हैं डॉक्टर अब्दुल कलाम जी क्या कहते हैं। जब आप युवा अवस्था में कदम रखें तब आपको जीवन में लक्ष्य निर्धारित कर लेना होगा। हमेशा कुछ बड़ा सोचो। जैसे ही यह अनुभूति हो कि आप आखिर बनना क्या चाहते हैं, तभी से
उस दिशा में प्रयास और श्रम प्रारंभ कर दो। तो डॉक्टर अब्दुल कलाम जी क्या बोलते हैं उत्तर में कि जब आप युवा अवस्था में कदम रखें तभी आप अपने जीवन में एक लक्ष्य निर्धारित कर लेना है। यह क्या है? जीवन को सफल बनाने का एक मंत्र दे रहे हैं। वो बोल रहे हैं कि पहला है તમે એવો વિચારો કે યુવાવસ્થામાં જ્યારે તમે છે એ આવો ત્યારે તમે તમારા જીવનનું એક લક્ષ્ય છે એ નક્કી કરી લો, તમારું લક્ષ્ય છે એ નિશ્ચિત થઈ જાય, तब हमेशा कुछ बड़ा सोचो। और लक्ष्य है वो निर्धारित कैसा करना है? बड़ा सोचने का करना है। लक्ष्य है वो कैसा होना चाहिए? बड़ा रखना चाहिए। जैसे ही यह अनुभूति हो कि आप आखिर बनना क्या चाहते हैं, तभी से उसी दिशा में प्रयास और श्रम प्रारंभ कर दो। डॉक्टर अब्दुल कलाम जी कहते हैं कि जब आप युवा अवस्था में कदम रखो तभी से अपने जीवन का एक लक्ष्य निर्धारित कर लो और उसी दिशा में आपको प्रयत्न करना है, श्रम करना है। सिर्फ प्रयत्न करने से कुछ नहीं होता है, श्रम करना पड़ता है। श्रम भी कैसा होना चाहिए? तो आगे हम देखेंगे इसका गुजराती अनुवाद કે જ્યારે તમે યુવા અવસ્થામાં છે એ પહોંચો ત્યારે તમે તમારા જીવનનું એક લક્ષ્ય છે એ નિશ્ચિત કરી લ્યો। અને લક્ષ્ય છે એ કેવું હોવું જોઈએ? તો મોટું લક્ષ્ય હોવું જોઈએ। અને જેવી રીતના છે એ તમે નક્કી કરી લ્યો છો કે મને છે એ આખરે આ બનવાનું છે, તો જે તમને લક્ષ્ય નક્કી કર્યું છે, જે તમને બનવું છે એ દિશામાં છે એ તમારે પ્રયત્ન અને પૂરી મહેનત છે એ શરૂ કરી દેવી જોઈએ। कहने का अर्थ है कि जी तोड़ मेहनत करो। ज्यों-ज्यों आप आगे की ओर बढ़ोगे, आपका सामना बाधाओं तथा कठिनाइयों से होगा। क्या कहते हैं अब्दुल जी? डॉक्टर अब्दुल कलाम कहते हैं कि जी तोड़ मेहनत करो। यहाँ है वो मुहावरा है कि बहुत मेहनत करनी है। ज्यों ज्यों आप आगे बढ़ेंगे आपका सामना बाधाओं और कठिनाइयों से होगा। એમ કે છે કે ખૂબ જ મહેનત કરો અને જેવી રીતના જેટલા તમે આગળ વધશો એટલો છે એ તમને તમારી સામે છે એ રૂકાવટો આવશે, મુશ્કેલીઓ આવશે, નડતર આવશે। એનાથી તમને સામનો કરવો પડશે। आपको अपने अंदर दृढ़ साहस पैदा करना होगा। શું કે છે? તમને તેની અંદર હવે આટલી બધી કઠિનાઈઓ અને મુશ્કેલીઓ આવશે, તો તમારે છે તમારી અંદર છે એક દ્રઢ સાહસ છે એ ઉત્પન્ન કરવું પડશે। અને आपको अपने अंदर दृढ़ साहस पैदा करना होगा, समस्याओं को पराजित करने में महारत हासिल करनी होगी, तभी जीवन में सफल हो पाओगे। पहले समस्या को पराजित करने में महारत हासिल करनी होगी। કે છે કે સમસ્યા છે એ સમસ્યાને છે એ દૂર કરવા માટે છે એ તમને છે એ તમારામાં એક યોગ્યતા, તમારામાં એક કુશળતા છે એ હાસિલ કરવી પડશે। तभी जीवन में सफल हो पाओगे। ત્યારે જ છે તમે જીવનમાં સફળ થઈ શકશો કે તમે आप निरंतर ज्ञान अर्जित करो। અને पहले यह जरूरी है कि जरूरी है वो बात कौन सी है? तो पहले निरंतर आप ज्ञान अर्जित करो। अर्जित यानी प्राप्त करो। તો પહેલા છે એ ખાસ જરૂરી છે કે તમે તમારું જે જ્ઞાન છે એ તમે ભેગું કરો, પ્રાપ્ત કરો અને મેળવતા રહો। यह जरूरी है कि आप निरंतर ज्ञान अर्जित करो। प्रश्नकर्ता चिराग जैन, कक्षा 7, बॉम्बे कैम्ब्रिज, अंधेरी, पश्चिम, मुंबई। वह कौन सी बड़ी चुनौती है जिसका सामना हमें आज करना पड़ रहा है? आगे जो छात्र है वो प्रश्न करता है, उसका नाम है चिराग जैन, कक्षा 7, बॉम्बे के ब्रिज, अंधेरी, पश्चिम मुंबई से है। वो डॉक्टर कलाम जी से प्रश्न करता है कि वह कौन सी बड़ी चुनौती है जिसका सामना हमें आज भी करना पड़ रहा है। કે પ્રશ્ન કરતા છે ચિરાગ જૈન છે,
જે 7મા ધોરણમાં ભણે છે, અભ્યાસ કરે છે અને ક્યાંથી છે તો બોમ્બે કેમ્બ્રિજ અંધેરી મુંબઈથી આ વિદ્યાર્થી છે. તે ડોક્ટર કલામજીને એવો પ્રશ્ન કરે છે કે આપણી સામે છે એ એવી કઈ મોટી છે એ ચુનૌતી છે કે જેનો સામનો છે આજે પણ આપણને કરવો પડે છે. डॉक्टर कलाम भारत को सन 2020 तक एक विकसित राष्ट्र के रूप में परिवर्तित करना और देश के 1 अरब से अधिक नागरिकों के चेहरों पर मुस्कान देखना। डॉक्टर कलाम जी उसके आंसर में क्या कहते हैं कि जब आप युवा अवस्था में भारत को सन 2020 तक एक विकसित राष्ट्र के रूप में परिवर्तित करना और देश के 1 अरब से अधिक नागरिकों के चेहरे पर मुस्कान देखने की बात है, यही राष्ट्र के समक्ष सबसे बड़ी चुनौती है। चुनौती को क्या बोलते हैं? પડકાર बोलते हैं कि हमारे सामने है वो कौन सा एक પડકાર है તો કે ઈસવીસન 2020 સુધી દેશને એક વિકસિત રાષ્ટ્ર બનાવીને પોતાના 1 અબજ નાગરિકોને સુખી કરવાનું કામ છે એ આપણા દેશ માટે એક મોટો પડકાર છે. અને યુવા શક્તિ માટે કે દેશમાં જે યુવા શક્તિ છે, પર્યાપ્ત સંસાધન છે, એને આ કામ છે જે આ પડકાર છે એની સામે કામ કરવાનું છે એ મુશ્કેલ નથી, પણ એને શું કરવું પડશે? સાહસ કરવો પડશે અને સાહસથી છે એ પોતાનું કાર્ય છે એને સરળ બનાવવું પડશે. यही राष्ट्र के समक्ष सबसे बड़ी चुनौती है। प्रश्नकर्ता हर्ष चांडाक, कक्षा 7, डॉक्टर एस राधाकृष्णन विद्यालय, मलाड, मुंबई। आपकी दृष्टि में साहस की परिभाषा क्या है? डॉक्टर कलाम अपने जान की परवाह किए बिना दूसरों को संकट या आपदा से बचाना ही आगे प्रश्न करता है हर्ष चांडक, कक्षा 7, डॉक्टर एस राधाकृष्ण विद्यालय मलाड, मुंबई से ये छात्र है। वो डॉक्टर कलाम से प्रश्न करता है कि आपकी दृष्टि में साहस की परिभाषा क्या है? જે પ્રશ્ન કરતા વિદ્યાર્થી છે એનું નામ છે હર્ષ ચાંડલ. તે 7મા ધોરણમાં અભ્યાસ કરે છે. તેનું જે વિદ્યાલય છે એ વિદ્યાલયનું નામ છે ડોક્ટર એસ રાધાકૃષ્ણ વિદ્યાલય, મલાડ, મુંબઈથી છે. એ પોતાનો પ્રશ્ન પૂછે છે કે તમારી દ્રષ્ટિમાં છે એ સાહસ છે, એ સાહસની પરિભાષા શું છે? साहस है। प्रश्नकर्ता तो डॉक्टर कलाम जी है वो उसके उत्तर में क्या कहते हैं कि अपनी जान की परवाह किए बिना दूसरों को संकट या आपदा से बचाना ही साहस है. કે આપણે છે એ પોતાની જાન હોય એની પરવા કરવાની નહીં, એની ચિંતા કરવાની નહીં, એની ચિંતા કર્યા વગર જ છે એ दूसरों के संकट એટલે કે બીજાઓના જે મુશ્કેલી હોય, દુઃખ હોય या आपदा से, आपदा એટલે મુશ્કેલી से बचाना ही साहस है કે પોતાના જાનની પરવા કર્યા વગર છે એ બીજા લોકોને મુશ્કેલીમાંથી, દુઃખોમાંથી છે એ બચાવવાનું એ જ मोटू साहस है. तो आज हम इस पार्ट 1 में यहाँ तक का ही अभ्यास करेंगे. दूसरे पार्ट में बाकी के सवाल और उसके उत्तर का अभ्यास करेंगे.